ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। एक राष्ट्र एक छात्र के तहत हरेक पढ़इया छात्र मन के पहिचान बर यूनिक आईडी दे जाही। योजना तीन चरण में होही लागू। राज्य सरकार ह न्यूनतम वेतन अधिनियम के तहत मजूर मन बर वेतन अउ परिवर्तनशील महंगाई भत्ता के दर 1 अक्टूबर ले करही जारी। अउ विश्व पर्यटन दिवस के मउका म काली नई दिल्ली म केंद्रीय पर्यटन मंत्रालय डहार ले प्रदेश के बस्तर जिला के दू ठिन गांव ल बढ़िया काम के सेती करे जाही सम्मानित। अब समाचार विस्तार ले। एक राष्ट्र एक छात्र के तहत हरेक पढ़इया छात्र मन के पहिचान बर ओमन ल यूनिक आईडी दे जाही। एखर बर Automated Permanent Academic Account Registry ID अपार के योजना देश भर म लागू करे के तैयारी शुरू कर दे गे हे। ये योजना तीन चरण म होही। पहिली चरण म कक्षा 9वीं ले 12वीं तक, दूसर चरण म कक्षा 6वीं ले 8वीं तक अउ तीसर चरण म पहिली ले 5वीं तक के पढ़इया छात्र मन के यूनिक आईडी बनाए जाही। ए योजना के उद्देश्य राष्ट्रीय शिक्षा नीति म छात्र मन के बने विकास अउ पढ़ई लिखई के निगरानी करना हे। अपार आईडी योजना के कामकाज के बारे म छत्तीसगढ़ शासन के स्कूल शिक्षा विभाग डहार ले जम्मो जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी कर दे गे हे। अपार आईडी ल डिजीलॉकर ले जोड़े जाही, जेखर ले छात्र मन के पढ़ई लिखई, परीक्षा परिणाम, रिपोर्ट कार्ड अउ आने डिजिटल रिकॉर्ड सुरक्षित रही। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह जम्मो स्कूल मन ल निर्देश दे हे कि 3 अउ 4 अक्टूबर के पालक शिक्षक मन के बइठका राखके छात्र मन के अपार आईडी बनाए बर मंजूरी लेवय। सहमति पत्र के आधार म स्कूल के हेडमास्टर या प्राचार्य यूडाइस प्लस पोर्टल ऊपर जानबा क्लिक कर ले आईडी खुदे तैयार कर ले। अइसन छात्र जेखर मन तीर आधार कार्ड नइ हे, ओखर मन बर विशेष शिविर राख के आधार पंजीकरण कराए जाही। केंद्रीय सांख्यिकीय अउ कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय ले अवइया राष्ट्रीय नमूना सर्वेक्षण संगठन, एनएसएसओ, डहार ले करे गे सर्वे म छत्तीसगढ़ ल देश के सबले कम बेरोजगारी दर वाले राज्य म पांचवां जगह मिले हे। ए सफलता ऊपर मुख्यमंत्री किहिन हे कि राज्य सरकार डहार ले करे गे बढ़िया प्रयास के सेती ए परिणाम मिले हे। ओमन किहिन कि राज्य सरकार ह प्रदेश म युवा मन ल रोजगार के अउ जादा मौका देवाय बर जरूरी कदम उठाही। विशेष रूप ले गांव गौतरी अउ आदिवासी क्षेत्र मन म रोजगार देवाय ऊपर योजना चलाए जात हे। राज्य सरकार ह न्यूनतम वेतन अधिनियम के तहत मजूर मन बर न्यूनतम वेतन अउ महंगाई भत्ता के दर जारी कर दे हे। श्रम आयुक्त अलरमेल मंगई डी ह आने-आने अनुसूचित नियोजन मन म काम करइया मजूर मन बर 1 अक्टूबर ले परिवर्तनशील महंगाई भत्ता जारी करे हे। जारी नवा दर के मुताबिक 45 ठिन अनुसूचित नियोजन मन म काम करइया मजूर मन के महंगाई भत्ता म हर महीना 48 रुपया के बढ़ोतरी होही। आज मंत्रालय म कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी, के क्षेत्रीय परिषद के बइठका होइस। बइठका म श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह पंजीकृत मजूर अउ ओखर परिवार मन के बने स्वास्थ्य सुविधा देवाय के निर्देश अधिकारी मन ल दिन। ओमन किहिन कि अइसन व्यवस्था बनाए जाए, जेखर ले मजूर अउ ओखर परिवार वाला मन ल अस्पताल ले सोझे बड़का अस्पताल म एडमिट करे जा सकही। ओमन बस्तर म जल्दीच ईएसआईसी ऑफिस अउ अस्पताल के संगे-संग प्रदेश के लारा, खरसिया, तिल्दा अउ उरला म चार ठिन नवा अस्पताल शुरू करे के घलो निर्देश दिन। विश्व पर्यटन दिवस के मौका म काली नई दिल्ली म केंद्रीय पर्यटन मंत्रालय डहार ले The Best Tourism Village Competition के आयोजन करे जाही। एमा बस्तर जिला के ढूडमारस ल एडवेंचर टूरिज्म के क्षेत्र म अउ चित्रकोट ल सामुदायिक आधारित पर्यटन म बढ़िया काम के सेती सम्मानित करे जाही। छत्तीसगढ़ के ए दूनों गांव राज्य के सांस्कृतिक धरोहर अउ प्राकृतिक संपदा के चिन्हारी हरय। चित्रकोट के प्रसिद्ध जलप्रपात पर्यटक मन बर विशेष आकर्षण के केंद्र बने हे, त उहें ढूडमारस गांव अपन एडवेंचर टूरिज्म बर प्रसिद्धि पाए हे। मुख्यमंत्री ह ए सफलता ऊपर प्रदेश के लोगन मन ल बधई दे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे Chhattisgarh News on AIR, Twitter handle CG AIR News अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के गांव बगिया म 8 करोड़ 55 लाख रुपया के आने-आने विकास काम के लोकार्पण करिन, जेमा कुनकुरी विकासखंड के गांव कुंजारा, ढोकड़ा अउ शाही डांड म नवा बने विद्युत उपकेंद्र घलो शामिल हे। संगे संग मुख्यमंत्री ह कुनकुरी म उप क्षेत्रीय भंडार अउ सन्ना म नवा बने तहसील कार्यालय भवन के लोकार्पण करिन। कुनकुरी म बिजली के उपकेंद्र बने ले ए गांव के लोगन मन के बिजली के समस्या ह दूर होही, त उहें सन्ना म नवा तहसील कार्यालय बने ले राजस्व के मामला के निपटारा जल्दीच हो जाही। अइसने कुनकुरी म उप क्षेत्रीय भंडार स्थापित होए ले ट्रांसफार्मर के संगे संग आने बिजली मशीन मिले म आसानी होही। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह 100 झिन कुंभकार शिल्पकार मन ला मुफत म बिजली ले चलइया चाक बांटिन। स्वच्छता ही सेवा अभियान के तहत प्रदेश म आने-आने कार्यक्रम राख के लोगन मन ला साफ-सफाई के बारे म बताए जात हे। पद्मश्री फूलबासन बाई ह बताइन कि राजनांदगांव जिला के मां बम्लेश्वरी जनहित कार्य समिति ह लंबा बेरा ले साफ-सफाई के क्षेत्र म काम करत हे, जेमा 2 लाख माईलोगिन मन जुड़े हवय। ओमन प्रदेश के लोगन मन ले साफ-सफाई राखे के अपील करे हे। ओती सुकमा जिला म स्वच्छता ही सेवा अभियान के तहत स्वच्छता रैली निकाल के लोगन मन ल शपथ देवाए गिस अउ संगे संग स्वच्छता चौपाल, रंगोली, निबंध अउ भाषण प्रतियोगिता जइसन कार्यक्रम करे जात हे। ए कार्यक्रम मन म गांव ले जुड़े शिक्षक, आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन, स्व सहायता समूह के माईलोगिन मन अपन भूमिका निभावत हे। त उहें सरगुजा जिला के गुमगा करा गांव म विधायक अउ कलेक्टर के अगुवई म स्वच्छता कार्यक्रम राखे गिस। अइसने सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म स्टेट बैंक के शाखा प्रबंधक कोति ले घलो स्वच्छता मित्र सुरक्षा शिविर के आयोजन करे गिस। राष्ट्रीय पोषण माह के तहत महासमुंद जिला म सुपोषण से कोई बच्चा छूटे ना अभियान चलाए जात हे। एमा आंगनबाड़ी केंद्र के लइका मन के संगे संग प्राइवेट स्कूल मन म पढ़इया लइका मन के घलो वजन करे जात हे। इही कड़ी म इमली भाठा म चलाए जात एक ठिन प्राइवेट स्कूल म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ह लइका मन के वजन करिन। उहें, सक्ती जिला के नवा बिहान समूह के माईलोगिन मन ह पोषण रैली निकाल के लोगन मन ल जागरूक करिन। वित्त विभाग ह न्यायालय मन म खाली पद ल भरे बर नवा भर्ती के मंजूरी दे दे हे, जेखर बाद न्यायालय मन म 362 खाली पद म भर्ती करे जाही, जेमा व्यवहार न्यायाधीश के 57, स्टेनोग्राफर के 46, सहायक ग्रेड 3 के 118, स्टेनो टाइपिस्ट के सात पद शामिल हे। भारतीय डाक विभाग के रायपुर डाक संभाग बर स्वच्छता से श्रेष्ठ सेवा के तहत प्लास्टिक थैली के जगह म कपड़ा के थैला दे के अभियान शुरू करे हे, जेमा आम लोगन मन बर रायपुर के बैरन बाजार पोस्ट ऑफिस म मुफत म थैला सिलाए के सुविधा मिलत हे। ये सुविधा 2 अक्टूबर तक 10 बजे ले संझा 5 बजे तक रोजे होही। कोनो भी मनखे मन जुन्ना कपड़ा लाके जादा ले जादा दू ठिन थैला सिला सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले 29 सितंबर के होवइया मत्स्य निरीक्षक के लिखित भर्ती परीक्षा कोनो कारण ले स्थगित कर दे गे हे। कोंडागांव जिला के केशकाल पुलिस ह गांजा तस्करी के मामला म दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करके ओखर तीर ले 36 किलोग्राम ले जादा के गांजा बरामद करे हे। अउ जशपुर जिला के आगडीह गांव म जंगली हाथी के हमला म एक झिन मनखे के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। एक राष्ट्र एक छात्र के तहत हरेक पढ़इया छात्र मन के पहिचान बर यूनिक आईडी दे जाही। योजना तीन चरण म होही लागू। राज्य सरकार ह न्यूनतम वेतन अधिनियम के तहत मजदूर मन बर वेतन अउ परिवर्तनशील महंगाई भत्ता के दर 1 अक्टूबर ले करही जारी। अउ विश्व पर्यटन दिवस के मउका म काली नई दिल्ली म केंद्रीय पर्यटन मंत्रालय डहार ले प्रदेश के बस्तर जिला के दू ठिन गांव ला बढ़िया काम के सेती करे जाही सम्मानित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।